हुसैन सोमरो साईं मोहब्बतो तव्हांजो तव्हां असांजे सरवाण सिंधीअ जो नज़म मोकिलियो आहे त जवानी जनवरी खे चो असांजे भोगनाउनि जो कसीदो हो डिसंबर को दिलनि में दर्द सां वेढ़ियल अक़ीदो हो डिसंबर को अखियुनि जी आज़माइश लए जज़ीरो हो डिसंबर को इहो सभु हेल वियो लुटिजी जुगनि खां जाग जो सपनो हवा सां निंड पइजी वियो अधूरो चंड रहिजी वियो। हा जवानी जनवरी के चो टुटल ख्वाबन जा सब टुकड़ा अखियुनि जे आस्ताने ते ॾींहनि वांगुरु ॿरिया आहिनि तॾहिं माण्हू वरिया आहिनि पुछाउनि जे पहेलियुनि खे असां काथे भॻो आहे पुछी कंहिं राह मूंखां हुई झले आंगुर उन्हीअ जी मूं सिधो रस्तो ॾसियो तंहिंखे अलाए छो वरी उन जे अखियुनि में सुवाल उभरियो हो अकेलो छो वञा अॻिते तॾहिं मूं माठ सां हुनखे चयो बसि एतिरो हूंदो असांजा दग इहे न आहिनि। हा जवानी जनवरी के चो डिसंबर जे ॾियारनि में जॾहिं के जनवरी जहिड़ा कुंवारा नेण आया ऐं सिरह जी सोगवारीअ खे ॿधी विया पांध पंहिंजे में तॾहिं मूं सूंहं ते सोचे सुहाई राति काटी हुई। हा जवानी जनवरी के चो डिसंबर सभु लुटे वियो आहे अखियुनि में ख्वाब ऐं दिलि में सभई यादूं घुटे वियो आहे किनारनि खे कटे वियो आहे दरियुनि ते धुंध खे पाए दगनि जो दिलि वढे वियो आहे कुंवारनि खां कहाणियूं ऐं पखियुनि खां निंड खसे वियो आहे अखियुनि खां मंड खसे वियो आहे तॾहिं महसूसु आहे थियो असांजे भोगनाउनि जो कसीदो हो डिसंबर को दिलनि में दर्द सां वेढ़ियल अक़ीदो हो डिसंबर को।